नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भेंट मुलाकात में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमन आए हन श्याम टाकीज, जिहाँ जीरो बनी हीरो के फिल्म लगे हेवय अउ ओकर विलन सर खड़े हेवय। चलो पूछथन सर ला। सर, आप ला कैसे लागत हे? आज पिक्चर बहुत धमाकेदार चलत हेवय। ये कलाकार बर और एक फिल्म मेकर बर एकर ले बड़े खुशी के बात का होही कि आज फिल्म, वो सिर्फ एक ही चीज देखना चाहते हैं, हाउसफुल के बोर्ड। और आज मैं दोनों डहार देख सकत हूँ, हाउसफुल के बोर्ड है। मैं जैसे आया सुबह तो मोला यहाँ पे सीधा हाउसफुल के बोर्ड दिखिस, मैं सबसे पहले जाके एक फोटो खिंचाया ओकर साथ। काबर कि कलाकार के यही सपना रहथे कि ओकर पिक्चर जेमे वो काम करे है, ओमे दर्शक के भरपूर प्यार मिले। और ये दर्शक के भरपूर प्यार मिलत हे हमला। और मैं चाहूँ कि अगर ये आगे भी इसने बने रहे और ये फिल्म सुपर डुपर हिट हो जाए और छत्तीसगढ़ इंडस्ट्री के नाम रोशन होते रहे। ओकर साथ साथ हमू मन तरत हन और काय। आप मन के अउ फिल्म आवत हे? मोर अभी आगामी फिल्म है गदर 2, हिंदी फिल्म है, ये साले आशिक है। और गुइयां करके एक फिल्म है जो दिसंबर में आही, छत्तीसगढ़ी फिल्म है अमलेश नागेश के साथ। ये वो फिल्म है। और फिल्म में के निर्माता निर्देशक भारती वर्मा जी की अगर बात की जाए फिल्म के, तो का है? फिल्म में सबसे पहली बात ये है कि पहली महिला निर्देशक अगर कहे जाए छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में मिले है, जो ऐसन धमाकेदार फिल्म बनाए है, मतलब अपन आप ला मैं देखथों जब स्क्रीन पे तो मोला विश्वास नहीं होय कि मैं ऐसन स्वरूप में भी दिख सकथों या ऐसन परफॉर्म कर सकथों। वो परफॉर्म वो करवाइस हे हमला, वैसे प्रेजेंट करिस हे। एक्चुअल मेन होता है प्रेजेंटेशन कि वो कैसे अब आप मन ला प्रेजेंट करत हे। तो जे हिसाब से फिल्मांकन होय, आप मन ला पिक्चर देखहू त कुछ समझ में आ जाही और आके कहू कि भैया कि विलन हो तो ऐसा, काबर कि वो फिल्म ऐसे बनाए हे। और ये फिल्म में हमर किशन सेन और पूनम साहू भी एक डेब्यू कलाकार के रूप में उभरत हे और जेन एल्बम में तहलका मचाए हुए हे, ओकर मन का अगर किशन सेन और पूनम बर तो भैया यही कहूँ कि ओमन एकदम सरप्राइज पैकेज है फिल्म बर। पहले ये कि मैं अभी तक सोचत रहेंव कि यार ये बस सिर्फ एल्बम ला बस जानत होही इसे करके, लेकिन जब फिल्म में एक्टिंग करे लाइस तो समझ में आइस भैया ये पूर्ण रूप से कलाकार है, एक्टिंग घलो जानथे और गाना घलो जानथे। तो ये गायक के साथ साथ एक बेहतरीन कलाकार है। दर्शक मन के ओमन ला भरपूर प्यार मिलत हे। आर मास्टर जो यूट्यूब के किंग कहे जाथे और अमलेश नागेश जैसा मन के वो गुरु कहलाथे, वो आज ओकर पब्लिक जब भी ओला देखथे तो भैया नींबू चाट ले करके ओकर, मतलब ओकर फैन फॉलोइंग देख के जेलसी भी होथे कहीं एक बार कलाकार मन ला कि यार हमू मन ला ऐसे कोई चाहे करके, लेकिन नहीं, भगवान जेला जतिक देथे ओतिक ग्रहण करना चाहिए। ओकर साथ साथ हमरो फैन फॉलोइंग बढ़त हे, अब ये कह सकत हन। सर, आज सुपर संडे, सुपर संडे में भीड़ बहुत जबरदस्त है, क्रेज इतना जबरदस्त है कि सर, मन कुरैशी सर डांस करिस हे, किशन सेन डांस करिस हे, पूनम मैडम घलो डांस करिस हे, पूरा पब्लिक डांस करिस हे सर, एकदम हाउसफुल चलत हे, आप मन बताए हो, कैसे अनुभव लगा सर आप मन ला, इतना पिक्चर ला पसंद करे पब्लिक? मैं वही बोले ना कि एक कलाकार बर एकर से बड़े अनुभव नहीं हो सके। मतलब वही कहते ना कि जब माँ के कोख से बेटा जन्म लेथे तो उस समय वो माँ के जतिक खुशी रहथे ना, वतकी एक कलाकार ला भी खुशी होथे कि जब पर्दा में जब पब्लिक ओला सपोर्ट करथे, वतिक प्यार देथे, फिल्म ला प्यार देथे, तो ओकर ले बड़े खुशी के बात कोई नहीं हो सके। तो आज बोलते हैं ना, अंदर से एक खुशी, मतलब ऐसे है कि आदमी की आंखें भी नम हो जाए कई बार। मतलब जतिक पब्लिक देख के मोला खुद ला, मतलब एक बार फील हो के, मतलब ना, खुशी के आंसू, तो वैसे आँख भी भर आ गई, मतलब यार कि इतना प्यार कोई दे सकत हे, मतलब छत्तीसगढ़ के दर्शक वही सिर्फ दे सकत हे, कोई नहीं दे सके। आगामी में हमारा चुनाव के माहौल भी बनने वाला है सर, ओमा एक संदेश जो मिलत हे, गांव के बात सब करथे, लेकिन गांव के समस्या ला पर्दा में उकेरे के काम अगर करे तो जीरो बनी हीरो करे, तो का बात? ये बात सही है। फिल्म से आप मन ला बहुत कुछ सीखे ला मिलही। 6 महीना साल भर के अंदर में चुनाव है, आप मन ये फिल्म के माध्यम से ये जान सकते हो कि भैया कि कैसन विधायक या कैसन सरपंच या कैसन सांसद ला हमला चुनना चाहिए, ताकि हमर देश के विकास हो, साथ ही साथ हमर गांव के विकास हो और साथ साथ खुद के विकास हो सके। तो वो ये चीज ला अगर ध्यान में रखना है तो ये चुनाव वो शिक्षा देथे। आप ये फिल्म के माध्यम से आप मन ला ये सब एक समाज बर का अच्छा होना चाहिए, का बुरा होना चाहिए, वो हम फिल्म के माध्यम से दिखाए हैं। सर, एमे एक बेहतरीन गाना है, गाना थोड़ा गुनगुना दो जो चुनाव के माहौल में चालू है। अच्छा, का बोले रे कौआ, काव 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 काव। तो भैया ये कौआ बराबर जगह में बोलत हे चुनाव के समय में, तो आप मन ला सही आदमी ला चुनना है और वोट डाले बर बिल्कुल जाना है। काबर कि बाद में ये मत कहना कि वोट तो डाले नहीं और जाके बाद में ये बोलहू कि भैया यार विधायक का काम नहीं करते, ऐसे नहीं। वोट डालो और सही आदमी ला चुनो। और वैसे फिल्म में घलो। सर, आपे मन के माध्यम से अउ सह कलाकार या फिर प्रोडक्शन हाउस के मन से मिलना चाहते हैं सर, तो मिलवा भी दीजिए। हाँ, हाँ। चलते चलते अब दर्शक मन ला का बोलना चाहू सर, फिल्म आज संडे स्पेशल में हाउसफुल चलत हे। दर्शक मन ला मैं यही कहूँ कि भैया कि आप मन जो प्यार दे हो, आप मन ला नतमस्तक है मोर, है ना, पाँव छू के प्रणाम करत हूँ, अइसन प्यार आप मन जो दे हो। और यही कहूँ कि आगे भी ऐसे, मतलब, चाहे सोमवार, मंगलवार, बुधवार को या अइसने हाउसफुल करत रहो, ये पिक्चर ला खूब आगे बढ़ा दो, ताकि छत्तीसगढ़ इंडस्ट्री ग्रोथ करे और यहाँ के जो कलाकार है, ते मन ला भरपूर काम मिले और भी लोगन मन ला काम मिले, एक अच्छा रोजगार के माध्यम खुले ये फिल्म के माध्यम से, तो एला बंद करे के नौबत ना आए। एकर सेती हर फिल्म ला देखो और अइसने प्यार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जो गायक सर है वो हीरो बन चुके हैं, पब्लिक के क्रेज देखो, इतना फोटो है। सर, आप मन ला कैसे लगा सर? अरे, एकदम मजा आ गया एकदम। मोर भाई मन के, मैं मोर पहली से मिलते, लेकिन हमेशा मिलते रहते, बहुत मया करते पगला मन मोला। भाई लोग, कुछ तो बोलो यार, सर ला आप मन कौन सा गाना में देखे हो? वाह। पूछे लगथे का? अउ एक ठन अउ गाना है, अउ पेश करो दूसरा गाना। भगा के दूर। हाँ, जा रे, जा रे। ले जा भगा के बड़ा दूर। ले जा भगा के बड़ा दूर। राजा रे, राजा रे, राजा रे। देखे, कितना पगला है मन। जीरो बनी हीरो में सर, जो गाना है आप मन गाए हो तो वो थोड़ा मैं नहीं गाया भाई, गाना में एक्टर के रूप में एक्टिंग करे। हाँ, एक गाना है सुन ना मोर कहना करके, जो अभी तोरे आवाज में सर। हाँ, मोरे आवाज। अरे, दू टाइम की रोटी तो कुत्ता भी खाता है, लेकिन ऐसे जीना भी कोई जीना है? अगर आप थोड़ा सा गुनगुना, काबर के अपन में फिल्म चल, तुमन गाओ यार। सुन ना मोर कहना, सुन ना मोर कहना, आजा, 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 आजा मोर अंगना, आजा, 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 आजा मोर अंगना। सुन ना चंदा अउ सूरज के दुनिया मा हे जब तक अंजोर, तोला मया करहूँ, कभू कम नहीं होवय मया मोर। क्या बात, धन्यवाद, लव you सबला। और देख रहा हूँ इतना क्रेजी कि भाई मतलब गाना भी याद है, दूल्हा बन के आहूँ तोला मैं बिहाहूँ ना, दूल्हा बन के आहूँ तोला मैं बिहाहूँ ना, झन छूटे हमर मया के बंधना। तो धन्यवाद बहुत मया दुलार दे बर। सुपर संडे, सुपर संडे भीड़ रहिथे, वैसे भीड़ से ज्यादा भीड़ है, तो का बोलना चाहू सर? बिल्कुल यही कहूँ, ये तो हमारे लिए आशीर्वाद है। भीड़ आपके लिए भीड़ है, लेकिन हमन सबके लिए, जीरो बनी टीम के लिए पूरा ये आशीर्वाद है हमारे छत्तीसगढ़िया। ये कहीं तो गलत नहीं हो, आप मन भाई जो गायकी में तो वैसे हिट रहे हो, लेकिन एक्टिंग में आप जीरो से हीरो बन गए हो। ये बिल्कुल, ये सबके आशीर्वाद है और एकर मन के बिना, एकर मन जब ये समझ ले, आज मन पीछे दिखा दे, लेकिन हमेशा बल्लू के साथ रहिस हे और सामने खड़ा होइस हे और हमेशा आशीर्वाद दे, चाहे तिरछी नजर हो, चाहे कैसे भुलावे हो, चाहे कतई जार हो, चाहे गज कुंद्र हो, तो सब मया दुलार मिले। एल्बम में तो तहलका मचा, दही कर, महक दही कर, लेकिन आप बड़े पर्दा में आके भी का करना चाहत हो? ये तो देखा था, ये तो पूरा है ना, वही धमाल हो गई। वहाँ के जो जहर है तो आज यहाँ फैला दे। जी हाँ। जहर है, जहर है, जहर है, कतई जहर है। पब्लिक को पूछत रहिस हे, किशन सर अब हीरो बन गए यार, तो सेल्फी देख नहीं की। भाई, थोड़ा क्लियर कर दो। नहीं, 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 देखो। क्लियर कर दो, मैं थोड़ा देखो, कोई कितना भी कलाकार बन जाए, हमर सुनइया ही, अगर एकर से हमन दूरिया भागबो ना, तो एमन जेन दिन हमन ला हटार दी ना, हमन कुछ नहीं है। सही बात। जेन दिन एमन एकर मन से अगर पीछे भागे लगबो ना, और जेन दिन एकर मन ला इग्नोर कर दिन, समझ ले वो दिन कोई किशन सेन नहीं है, कोई मन कुरैशी, कोई अनुज शर्मा नहीं है। काबर ये पब्लिक है तो हमन हन। बिल्कुल, बिल्कुल। तो बिल्कुल आप सबसे धन्यवाद। सब्सक्राइब के बटन ला दबा दो। और अभी फेविकोल गाना है और 7 तारीख के मोर जन्मदिन है, तो माँ के ऊपर फेविकोल, हाँ, बिल्कुल। One, to, three. Fevicol के जैसे जोड़ है तोर मोर। फेविकोल के जैसे जोड़ है तोर मोर, कोन जुदा कर सके वो। मैं हा डरने वाला तोर दीवाना नहीं, चाहे छुरी का करबे, जोशे जोश में एकदम हाई स्केल में गा देवत हा। अब एक अउ आहे, मोर से भूल हो गे माँ, 7 जुलाई के आवत है, जो कि स्पेशल मैं माँ के लिए बनाया हूँ। काबर आप मन देखे हो, मोर एक तो जन्मदिन आथे, देशभक्ति गीत बनाता, जैसे मैं जल्दी आहूँ, अरे चीर दूँ तोर छाती, है ना, हिंदुस्तानी बेटा तोर कर्जा चुकाहूँ माँ, तो ये दिन आवत है, मोर से भूल हो गे माँ, तोर ममता समझ नहीं पाए माँ के लिए। अब बोलो, जीरो बनी हीरो, जीरो बनी हीरो। ठीक है, धन्यवाद। और खासकर मैं आप मन ला भी बधाई दूँ कि जहाँ भी हमारे ये सब रहिथे और एमा सबसे ज्यादा योगदान आप मन के रहिथे कि घर बैठे आप सब ला पहुँचाथा, ताकि ये सब भीड़ ला देख के और मोर भाई मोर बहिनी मन बिल्कुल टाकीज तक आथे, ओकर लिए एक लाइक एकर मन लिए बिल्कुल बनथे हमारे यूट्यूबर मन। लाइक बनथे। पब्लिक से है। पब्लिक से है कि किरण सर ला पिक्चर में देखना चाहू ना भैया आप मन। बिल्कुल, मेन किरदार में सर, मेन हीरो के रूप में। फुल सपोर्ट है, फुल सपोर्ट है। मेन हीरो के रूप में। अच्छा, मेन हीरो है का यहू में? बिल्कुल, बिल्कुल, आशीर्वाद रही सबके। लीड रोल में भैया, बिल्कुल जी, जी, लीड रोल में चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। तो सुनो, एक ठन प्रश्न हुई सर, भैया, सुनो ना, सर ला कॉमेडी पिक्चर में देखना चाहो, एक्शन पिक्चर में कि action, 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 पूरा गाना भी तोर रही भैया, सब गाना भी तोर रही। बल्लू ही गाही, बल्लू ही बवाल करी, बिल्कुल। पब्लिक बोलते हैं भैया, दबाओ बल्लू। धन्यवाद भाई, लव। आप मन अतना मल्टी टैलेंटेड हो सर, सिंगिंग में कोनो दुहू नहीं गाय बर, जी। एक्टिंग में कोनो लान नहीं दुहू। और लिखथों घला खुदे। हाँ, लिखथो घला खुदे। तो सर, बाकी मन का करही? नहीं, सब ला लेके चलहूँ भाई। ऐसे देख, एक गाना में एक्टिंग बस करे हूँ, गाय तो नहीं हूँ ना, सुनील भैया गाइस हे। ठीक है, ठीक है। अब बाकी कुछ कुछ मिलजुल के करबो यार, सबका साथ सबका विकास यार। बल्लू है तो बवाल होबेच करथे, लेकिन सब मिल के बवाल करना है ना, ठीक है? कोई डांसर है क्या? लेकिन अतना है भाई, मैं ऐसे कलाकार हूँ, जेन मोर भाई मन मोला बड़ मया करथे, लड़का मन, है नहीं? जेन मन में लड़की लेते तो कैसे करते? डांस के। हाँ? अखंड गाना में थोड़ा सा हो जाए। अरे यार, फिर अब कौन गाना है अखंड गाना? ले, मैं गच कुंदरू कर देता हूँ, ये। हाँ, हाँ। गच कुंदरू। ठीक है, चलो, फरमाइश करो। मैं कहा था, पब्लिक भी थोड़ा सा सपोर्ट करती है, ग्रुप डांस है। हाँ। चले भाई, कॉपी करूँ मैं। चलो। चलो, कॉपी करो। गोरी धीमा चला दे हे यारी रे, गोरी दिखा देखा के कुंवारी रे, सकेनिया डोलावत कैसे गुरु। हाँ, गुरु। ये तो और एकर बाल हवय जी, गच कुंदरू। एकर चाल हवय जी, गच कुंदरू। एकर बाल हवय जी, गच कुंदरू। एकर चाल हवय जी, गच कुंदरू। ए, गच कुंदरू हवय, गच कुंदरू। टूरी जमा जमे गच कुंदरू। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब गलत चिल्लावत यार, बड़ चिल्लावत हूँ मैं। हाँ, ठीक है, संगवारी मन, एमार तक आप मन पहुंचा सकथो। अभी जो भी बैक टू बैक पिक्चर आही, तेला आप मन जरूर देखे ला आहू। अउ आप मन कहिथो यूट्यूब में कब आही, त ओकर इंतजार आप मन अभी छोड़ दो, काबर कि पिक्चर ला पहिली देखव, है ना सर? हाँ, ले ना, बड़ चुचवावत गए देखा। अब टाइम हो गया ना, निकालो का एला, चना ला। आप मन ह पिक्चर देखे ला आए हो, पिक्चर देखे हो कि नहीं? देख डरे पिक्चर ला। कैसे लगिस हे? बहुत ही जबरदस्त लगिस हे, अउ जेकर डायरेक्शन हे, मोला बहुत ज्यादा पसंद आइस हे। भारती दीदी के डायरेक्शन बहुत ही ज्यादा पसंद आइस संगवारी हो, आप मन ला बता नहीं सकव। अउ जो हमर मास्टर भैया के एक्टिंग हे, अउ मन भाई के जो एक्टिंग हे ना, कातिलाना हे, अउ साथ में किशन भाई के भी जबरदस्त लगिस हे। पूरा टीम ला बहुत बहुत बधाई हे, अउ आप मन से निवेदन करत हूँ, आप मन भी एक बार आके जरूर देखा। अउ ऐसे फिल्म अउ आना चाहिए कि नहीं आना चाहिए? आना चाहिए, जरूर आना चाहिए ऐसे फिल्म, तभी हमर छत्तीसगढ़ के नाम अउ आगे जाही, अउ हमर इंडस्ट्री आगे बढ़ही, अउ हमर कलाकार मन ला रोजगार मिलही। अउ हमर भारती दीदी ला अउ का बोलना चाहत हो ये फिल्म के माध्यम से? ये फिल्म के माध्यम से ऐसे हे, भारती दीदी के काम मोला बहुत ही ज्यादा पसंद हे। ऐसे उम्मीद करत हूँ भारती दीदी के काम ऐसे ही चलते रहे, वो आगे एक से एक पिक्चर बनावे, ऐसे अउ बहुत सारा पिक्चर बनावे, अउ कुछ झलक भी दिखाए, ओमा कुछ ट्विस्ट छोड़े कि डार्लिंग प्यार झुकता नहीं आने वाला है पार्ट 2, तो ओकर लिए भी वेटिंग में रहिबो, अउ थोड़ा एक्साइटमेंट हेवय। चलो संगवारी हो जाथन।